आकाशवाणी का ये रायपुर केंद्र है। कृपया हमारे अगले कार्यक्रम की प्रतीक्षा कीजिए। ये आकाशवाणी का रायपुर केंद्र है। 6 बजकर 10 मिनट हुए हैं। अब आप छत्तीसगढ़ी में प्रादेशिक समाचार सुनेंगे। ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत आज राज्य के पांच ठिन अउ जिला मन म लॉकडाउन लगाए के आदेश जारी कर दे गे हे। अब तक प्रदेश के 16 जिला मन पूरी-पूरा लॉकडाउन लगाए के आदेश जारी करे जा चुके हे। देश भर म आज ले 4 दिन के टीका उत्सव शुरू होगे हे, जउन ह 14 अप्रैल तक चलही। अउ मध्यप्रदेश अउ छत्तीसगढ़ के सीमा म बिलासपुर ले 122 किलोमीटर पश्चिम उत्तर पश्चिम दिशा म भूकंप के झटका महसूस करे गिस। कोरोना मरीज मन के संख्या फिर से बाढ़त हे, एकरे सेती श्रोता मन ले एक घांव अउ हमन अपील करत हन, कोनो कोताही झन बरतव, सुरक्षा उपाय के पालन करव अउ 45 बछर के ऊपर के जम्मो मनखे मन बिना शंका के टीका लगवाव। सुरक्षित रहव अउ ये तीन सरल उपाय के पालन करव। मास्क पहिनव, 2 गज दूरी हे जरूरी, सुरक्षित दूरी बनाए राखव, हाथ अउ मुंह ला साफ राखव। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत आज राज्य के पांच ठिन अउ जिला मन म लॉकडाउन लगाए के आदेश जारी कर दे गे हे। ए जिला मन हे बिलासपुर, जांजगीर चांपा, गरियाबंद, महासमुंद अउ सरगुजा। एखर सेती अब तक प्रदेश के 16 जिला मन म पूरी-पूरा लॉकडाउन लगाए के आदेश जारी करे जा चुके हे। जशपुर, कोरिया अउ बलौदाबाजार जिला म आज ले लॉकडाउन लागू होगे हे, जबकि धमतरी अउ कोरबा जिला म काली 12 अप्रैल ले, त उहें रायगढ़ जिला म 14 अप्रैल ले लॉकडाउन लगही। रायपुर, दुरूग, राजनांदगांव, बेमेतरा अउ बालोद जिला म लॉकडाउन पहिली ले चालू हे। बिलासपुर जिला म 14 ले 21 अप्रैल तक संपूर्ण लॉकडाउन रही। उहें, जांजगीर चांपा जिला म 13 अप्रैल के संझा 6 बजे ले 23 अप्रैल के रतिहा 12 बजे तक लॉकडाउन लगाए जाही। लॉकडाउन के दौरान जिला के जम्मो सीमा पूरी-पूरा सील रही, केवल मेडिकल दुकान मन ल निर्धारित समय सीमा म खोले जाही। दूनों जिला मन म दूध पार्लर अउ वितरण बिहनिया 6 ले 8 बजे तक अउ संझा 5 ले 6:30 बजे तक करे जा सकही। गरियाबंद जिला म घलो 13 ले 23 अप्रैल तक संपूर्ण लॉकडाउन लगाए के निर्णय ले गे हे। ए दौरान सब्बो बैंक अउ धार्मिक स्थल पूरी-पूरा बंद रही। दूध पार्लर अउ न्यूजपेपर हाकर ल बिहनिया 6 ले 8 बजे तक वितरण के अनुमति दे गे हे। एती, महासमुंद जिला म 14 अप्रैल के बिहनिया 6 बजे ले 22 अप्रैल के मध्य रात्रि तक लॉकडाउन प्रभावशील रही। लॉकडाउन अवधि म जिला म सब्जी, फल अउ किराना दुकान घलो बंद रही। घर-घर जाके दूध बंटइया विक्रेता मन ल बिहनिया 6 ले 8 बजे तक अउ संझा 5 ले 7 बजे तक प्रतिबंध ले मुक्त रखे गे हे। प्रदेश म काली 14,000 ले जादा नवा कोविड मरीज मन के पुष्टि होइस। एकरे संग राज्य म कोविड संक्रमित लोगन मन के संख्या 4,33,000 ले जादा होगे हे। राज्य म ए समय 86,000 कोविड मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म चलत हे। इही बीच, कोरोना संक्रमित लोगन मन के विभिन्न स्तर म उपचार बर राज्य सरकार डहार ले करे जात प्रयास के कारण प्रदेश के कतकोन अस्पताल मन म उपलब्ध बिस्तर मन के संख्या 6,976 होगे हे। एला बढ़ा के अब 19,472 करना प्रस्तावित हवय। एती, राजनांदगांव प्रेस क्लब डहार ले कोरोना संक्रमित पुरुष मरीज मन के इलाज बर निशुल्क कोविड केयर सेंटर के व्यवस्था करे गे हे। उहें, दुरूग जिला म पुलिस प्रशासन डहार ले कोविड हेल्प डेस्क बनाए गे हे। एखर माध्यम ले जिला के पुलिस अधिकारी, कर्मचारी अउ ओमन के परिजन मन ल तुरते चिकित्सा सुविधा उपलब्ध कराए जाही। एखर बर मोबाइल अउ व्हाट्सएप नंबर जारी करे गे हे। रायपुर जिला के अपर कलेक्टर अउ नोडल अधिकारी पद्मिनी भोई ह बताइन कि कॉन्टैक्ट ट्रेसिंग के माध्यम ले कोरोना संक्रमण के फैलाव ल बहुत हद तक रोके जा सकथे। छत्तीसगढ़ म बनइया ऑक्सीजन के 80 प्रतिशत अब ले मेडिकल ऑक्सीजन के रूप म राज्य के अस्पताल मन ल दे जाही। प्रदेश म कोरोना संक्रमण के स्थिति अउ अस्पताल मन म ऑक्सीजन के जरूरत ल देखत स्वास्थ्य विभाग ह महामारी अधिनियम के तहत ए संबंध म अधिसूचना जारी कर दे हे। आदेश म ये घलो कहे गे हे कि एकदम जरूरी स्थिति म उद्योग मन ल दे जाने वाला 20 प्रतिशत ऑक्सीजन घलो अस्पताल मन ल दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। 4 दिन के टीका उत्सव आज ले देश भर म शुरू होगे। एखर उद्देश्य जादा ले जादा लोगन मन ल कोविड टीका लगाना हे। आज समाज सुधारक ज्योतिबा फुले के जयंती म शुरू होए टीका उत्सव भारतीय संविधान के निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती 14 अप्रैल के संपन्न होही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश म 4 दिन के विशेष टीकाकरण अभियान के शुभारंभ करत जम्मो देशवासी मन ले चार सिद्धांत के पालन करे के अपील करीन हे। ये चार सिद्धांत हे, ईच वन वैक्सीनेट वन, यानी जे मन कम पढ़े लिखे हे, सियान हे अउ खुदे जाके टीका नइ लगवा सकय, ओमन के मदद करे जाए। ईच वन ट्रीट वन, यानी जे मन के पास साधन नइ हे, जानकारी के अभाव हे, ओमन के कोरोना के इलाज म सहायता करे जाए। ईच वन सेव वन, यानी मैं खुदे मास्क पहिरंव, जेखर ले खुद ल भी सुरक्षित करहूं अउ दूसर ल भी सुरक्षित रखहूं, ए बात ऊपर बल दे जाए। अउ चौथा अउ जरूरी बात के कोनो ल कोरोना होए के स्थिति म माइक्रो कंटेनमेंट जोन बनाए के नेतृत्व समाज के लोगन मन करय। प्रधानमंत्री ह किहिन के टीका उत्सव कोरोना महामारी के खिलाफ दूसर बड़े युद्ध के शुरुआत हवय। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय डहार ले छत्तीसगढ़ म भेजे गे टीम ह बताइन के रायपुर अउ जशपुर जिला मन म कंटेनमेंट जोन बर निर्धारित मापदंड के सही तरीका ले पालन नइ करे जात हे। एखर अलावा कोरबा, दुरूग अउ बालोद जिला म आरटीपीसीआर जांच सुविधा के अभाव के सेती जांच म बहुत जादा समय लगत हे। केंद्रीय दल ह ए सुझाव दिस के छत्तीसगढ़ ल मोबाइल जांच लैब के माध्यम ले आरटीपीसीआर टेस्ट सुविधा ल बढ़ाना चाही। केंद्रीय दल ह बताइन के रायपुर, बालोद, दुरूग अउ महासमुंद जिला के अस्पताल मन म मरीज के भर्ती दर बहुत जादा हे। ए जिला के अस्पताल मन म सुविधा बढ़ाए के संगे संग दूसर व्यवस्था घलो करना चाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज प्रसारित मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 17वां कड़ी म किहिन के छत्तीसगढ़ के बजट न्याय के अवधारणा आगू बढ़ाने वाला हवय। एमा कोरोना काल के सबक, ग्लोबल इंसानियत अउ लोकल संसाधन ले स्थानीय लोगन मन के सशक्तिकरण ऊपर जोर दे गे हे। मुख्यमंत्री ह नया बजट, नए लक्ष्य विषय ऊपर श्रोता मन के सवाल के जवाब देवत किहिन कि छत्तीसगढ़ म ए बछर सब्बो वर्ग मन के मनखे मन के हित ल ध्यान म राखत बजट पेश करे गे हे। मुख्यमंत्री ह इहू किहिन कि कोरोना के दूसरइया लहर ले निपटे बर संयम, धीरज, सावधानी अउ कड़ा सुरक्षा उपाय मन के जरूरत हे। ओमन लोगन मन ले अपील करिन हे कि जतका संभव हो घरे म रहे। कोरोना ले बचाव बर टीकाकरण एक सुरक्षित उपाय हे अउ पात्रता अनुसार जम्मो ल टीका लगवाना चाही। दंतेवाड़ा जिला के कटेकल्याण थाना क्षेत्र के गादम अउ जंगमपाल के जंगल म सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गे हे। जिला के पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह घटना के पुष्टि करत बताइन कि मृत माओवादी के शव बरामद कर ले गे हे। एखर ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रहिस। घटनास्थल ले एक भरमार बंदूक, एक पिस्टल, 2 किलो के आईईडी अउ दूसर सामान बरामद करे गे हे। उहें, बीजापुर जिला के नैमेड थाना क्षेत्र म माओवादी मन ह वाटर फिल्टर प्लांट के निर्माण कार्य म लगे दू वाहन मन म आग लगा दीन। मध्यप्रदेश अउ छत्तीसगढ़ के सीमा म बिलासपुर ले 122 किलोमीटर पश्चिम उत्तर पश्चिम दिशा म भूकंप के झटका महसूस करे गिस। एकर तीव्रता रिएक्टर स्केल म 3.7 मापे गे हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बताइन कि भूकंप के तीव्रता कमजोर होए के सेती 10 ले 20 किलोमीटर के दायरा म कच्चा अउ कमजोर मकान मन ल नुकसान हो सकत हे। इही बीच, प्रदेश के मौसम म आए बदलाव ले अवइया 24 घंटा के दौरान एक दू स्थान मन म गरज चमक के संग हल्का बरसा होए के संभावना हे। उहें, कुछेक स्थान मन म अंधड़ के संग करा गिरे के घलो संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत आज राज्य के पांच ठिन अउ जिला मन म लॉकडाउन लगाए के आदेश जारी कर दे गे हे। अब तक प्रदेश के 16 जिला मन म पूरी पूरा लॉकडाउन लगाए के आदेश जारी करे जा चुके हे। देश भर म आज ले 4 दिन के टीका उत्सव शुरू होगे, जउन ह 14 अप्रैल तक चलही अउ मध्यप्रदेश अउ छत्तीसगढ़ के सीमा म बिलासपुर ले 122 किलोमीटर पश्चिम उत्तर पश्चिम दिशा म भूकंप के झटका महसूस करे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।